पूजा करही अब नंदिनी, नंदिनी बेटी बना दे, नंदिनी बेटी हा। बेटा पूजा करही। काकर में बना था? विनोद सोनिया। सामने देखो, गिरे ना। गणानां त्वा गणपतिं हवामहे, प्रियाणां च प्रियपतिं हवामहे, निधीनां च निधिपतिं हवामहे। मम यानि गणपतिं आगच्छ भगवन् देव। सुन्दरागमनाय च गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थवम्बूसहकारिणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरं पादपंकजम्। सर्वदा देवतानां समासे मज्जमाने मनो दधे। गोदावरी रेवा फल्गुनी नर्मदा जले गंगा जलम स्नानं समर्पयामि। कुमकुम बंदन गुलाल तीनों ले साथे कर ले, लगा दे पहली गौरी गणेश, फिर नवग्रह में जगह कलश में हाथ लगा ले। श्रीखंड चंदन दिव्यं गंधागंधं मनोहरं विलेपनं सुश्रेष्ठ चंदनं प्रतिगृहीतं, श्रेष्ठ चंदनं प्रतिगृहीतं। अबीरं च गुलालं च चौवा चंदनमेव च प्रणर्चित देवता शांति कुरुत मे। सिंदूरं शोभनं रक्तं सौभाग्यं सुवर्धनं शुद्धं कांचं च सिंदूरं समर्पयामि। माल्य। ॐ साज्यं च वर्चसंयुक्तं वाहिनं योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापहं दीपं दर्शयामि दीपं प्रतिगृहीतं दीपं समर्पयामि। ॐ चंद्रमा मंथो जातः सूर्यो जायत सुरतो वायुः दीपं दर्शयामि दीपं प्रतिगृहीतं दीपं समर्पयामि। हरि ओम विष्णु विष्णु द्वारकल्पे भगवत कलियुगे भारतवर्षे भरतखंडे आर्यावर्तान्तरे ब्रह्मांडदेशे श्रीमहाविष्णु प्रजापति जाति राजा अमुक नाम ले, अपन अपन नाम ले। श्री गौरी गणेशाय नवग्रह कलश पूजन लग्न पूजन करिष्ये इति ब्राह्मण दक्षिणा भुक्ति दक्षिणा प्रदाय। गौरी गणेश को ध्यान कर लेना, एक बार आपकी पूजा करें, गलती से त्रुटि हो तो क्षमा कर दें। तमेव विद्याशरणं तमेव तमेव सर्वं मम देव देव। आवहं न जानामि न जानामि पूजनं पूजा चैव न जानामि क्षमतां परमेश्वरा। मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरा। यत् पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे। अपराध सहस्रांशो क्रियन्ते अहर्निशं मया दासमिति मां क्षमस्व परमेश्वरा। सर्वबाधा विनिर्मुक्तो धन धान्य सुखान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः। यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च तद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव प्रसीद परमेश्वर। बारंबार बोलो लक्ष्मी नारायण भगवान की जय। ओम सत्यनारायण बोलो, जय सत्यनारायण पूजा सत्यनारायण।